सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुंबई हाई कोर्ट कहलक केंद्रीय मंत्री नारायण राणे पर दंडात्मक कार्रवाई न करल जाए, उनकरा भेटायल जमानत। कांग्रेस प्रदेश प्रभारी हरीश रावत कहलका कि पंजाब में कैप्टन के अगुवाई में लड़ल जाए पंजाब विधानसभा के चुनाव। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ल है। 24 घंटा में 37,642 को कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में कोरोना से 648 आदमी के मौत के भी खबर है। देश में टीकाकरण 60 करोड़ के पार कर गेलक है। बिहार में आज से सभे धार्मिक स्थल खोलल जाए, साथे साथे शिक्षण संस्थान भी सामान्य रूप से चलत। वायुसेना के एगो हेलीकॉप्टर मानिकपुर हाई स्कूल खेल मैदान में इमरजेंसी में उतारल गेल। ई हेलीकॉप्टर इलाहाबाद से बिहटा जा रहल हल। बिहार में रोज 3000 स्मार्ट मीटर लगावल जा रहल है। सरकारी बैंक कर्मी सभे के अब 35,000 तक भेटाए फैमिली पेंशन। केंद्र गन्ना के एफआरपी 5 रुपया प्रति क्विंटल बढ़ौलक है। अब गन्ना प्रति क्विंटल 290 रुपये हो गेलक है। मेघालय के पूर्व विधायक जूलियस डोरफांग के दुष्कर्म के एगो केस में 25 बच्छर के सजाए भेटायल। मनोवर राणा के बेटा तरवेज राणा के पुलिस गिरफ्तार कर लेलक। वो खुद अपना पर गोली चलवौलक हल। विश्व बैंक अफगानिस्तान के मदद रोक देलक। तय तारीख पर अमेरिका काबुल छोड़े के है चुनौती। अफगानिस्तान के पूर्व IT मंत्री सैयद अहमद शाह शहादत जर्मनी में घराघरी बेच रहलन है पिज्जा। तालिबान के ताजिकिस्तान मान्यता न देतक। काबुल में खुलल बाजार, लोग कैलन खरीदारी। महिला सभे नकाब पहन के खरीदारी करीत देखल गेलन। आसाम के चंडी स्थान वैक्सीनेशन सेंटर पर होल जम के हंगामा, चलल ईंटा और पत्थर। राम निरंजन परमलेंदु के मनावल गेल जयंती समारोह। अहियापुर गुरारू सड़क पर मैदा लदल एगो ट्रक अल्पा मोड़ भी धान के खेत में पलट गेलक। इंटरसिटी एक्सप्रेस से 20 किलो गांजा के साथे एगो तस्कर के गिरफ्तार कैल गेल। डीएम के निर्देश पर 12 चट्टी के काहू दाग में 1.2 करोड़ के 22,000 लीटर दारू नष्ट कर देवल गेल। कोलकाता से गया आ रहल महारानी बस में भेटायल 30 गो जिंदा बम। और अब कुछ खेल के समाचार। लीड्स में भारतीय क्रिकेट टीम के हाल एकदम से बेहाल हो गए। पूरा टीम 78 रन पर लुढ़क गया। रोहित 19 और रहाणे 18 रन बनौलन, बाकी सब के सब फिसंडी साबित होलन। भारत डब्ल्यूटीसी अंक तालिका में सबला उपरे। दोसर का टेस्ट में पाकिस्तान वेस्ट इंडीज के 10 विकेट से हरा दिलक। पैरा ओलंपिक के पहला स्वर्ण पदक ऑस्ट्रेलिया के साइकिलिस्ट पीज ग्रेको जीतलन। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, पानी होवे के संभावना है। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर साबुन से हाथ धोथिन। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।